प्रेजेंटेड बाय अंशु बाला। प्रेम से बोलिए सरस्वती मैया की हाथ जोड़ी देवी मैया के ना म्यूजिक बाय हाथ जोड़ी देवी मैया के ना कि हम आरती करीले आज सरस्वती मैया के हाथ जोड़ी देवी मैया के ना कि दियावा बरले पानी डाली घीव गैया के आरती करी देवी मैया के ना कि हम तो आरती करीले आज सरस्वती मैया के हाथ जोड़ी देवी मैया के ना हाथ जोड़ी देवी मैया के ना कि हम आरती करीले आज सरस्वती मैया के हाथ जोड़ी देवी मैया के ना सुनो तू भैया चाचा संगे आगे तू आरती गाव संगे आगे तू आरती गाव सुनो तू भैया चाचा संगे आगे तू आरती गाव हाँ साथ में आरती गाव कि हाथ जोड़ के शीश नवाव देवी मैया के आरती करी देवी मैया के ना कि हम तो आरती करीले आज सरस्वती मैया के हाथ जोड़ी देवी मैया के ना कि दियावा बरले पानी डाली घीव गैया के आरती करी देवी मैया के ना हाथ जोड़ी देवी मैया के ना कि हम आरती करीले आज सरस्वती मैया के हाथ जोड़ी देवी मैया के ना आव दीदी फुआ तू चाची हम बात कहिले साची अरे साच कहतानी हो साची आव दीदी तू फुआ चाची हम बात कहिले साची हाँ बात कहिले साची बुद्धि विद्या के दाता हई माई पूजा पैया के आरती करी देवी मैया के ना कि हम तो आरती करीले आज सरस्वती मैया के हाथ जोड़ी देवी मैया के ना कि दियावा बरले पानी डाली घीव गैया के आरती करी देवी मैया के ना हाथ जोड़ी देवी मैया के ना कि हम आरती करीले आज सरस्वती मैया के हाथ जोड़ी देवी मैया के ना जहाँ पहुँच न पावे रवि उहाँ पहुँच जाला हो कवि पहुँच जाला हो कवि जहाँ पहुँच न पावे रवि उहाँ पहुँच जाला हो कवि हाँ पहुँच जाला हो कवि माई
लिखवैया पे बुलेट मोहन गवैया पे ना कि हम आरती करीले आज सरस्वती मैया के हाथ जोड़ी देवी मैया के ना कि दियावा बरले बानी डाली घीव गैया के आरती करी देवी मैया के ना। एटीएम रिकॉर्डिंग स्टूडियो छपरा बहास।